हाँ, ऐसे का बताना चाहो यार, युवा पीढ़ी तो सब होशियार है। जय जोहार, राम राम संगवारी हो। आज हमन रतनपुर शहर के दुल्लापुर में आए हवन और दुल्लापुर में आए हन तो हमन जैसे ही देखत रहेन तो एक कोरबा शहर से भाई आए हवंय और भाई से आप मन ला हमन परिचय कराबो और भाई से जानना चाहबो कि भाई मन इहाँ तक कैसे आइन और आके हमन से मिलिन हे। तो हमन ये जानना चाहबो कि भाई मन का उद्देश्य से आए हवंय रतनपुर शहर में। यहाँ तो ऐसे रतनपुर नाम बहुत सुने हन, कोरबा से रथन तो। मोर नाम पूरा नयन कुमार निर्मलकर है जी। और यहाँ मोर गांव है पीछे में कलमीटार। जी। तो मैं अपन गांव घूमे आ रहे, तो यहाँ मैं छोटे से अपन इंस्टाग्राम के लिए व्लॉग बनात रहे। जी। तो आप मन से परिचय हो गया, वैसे जगह बहुत बढ़िया है। जी, जी। मतलब एक दार्शनिक स्थल है का? हाँ, हाँ, दार्शनिक स्थल है। तो आप मन से हमन ये जानना चाहबो निर्मलकर जी कि आप मन सुने होहा कि ये रतनपुर जो शहर है, ये शहर है एक देवी के गढ़ है, देवता के गढ़ है करके सुने होहा। एकर बारे में आप मन का प्रकाश डाल सकत हा? हाँ, रतनपुर महामाया मंदिर के बारे में तो सुने हो कि माँ के बहुत वो है, प्रसिद्ध है मंदिर, यहाँ के दर्शन भी किए हूँ। तो चमत्कारी ऐसे होत रथे यहाँ ला। जी। जी, जी। हमन ला सुने में आए हवय कि यहाँ 108 तालाब है और पूरा मतलब 36 कोटि देवी देवता इहें हवय कहिके बताथे। हाँ, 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 ये बात सही है। बाकी छत्तीसगढ़ में पूरा सबसे ज्यादा तालाब जो है रतनपुर में पाए जाथे। जी, जी। यहाँ 108 है और ऐसे बनते रथे तो और बढ़ भी गिस होही, वैसे पता नहीं है। हाँ। तो निर्मलकर जी, आप मन ये बताहा कि कोरबा से यहाँ तक के सफर आप कैसे करे हव? बस से, मोटरसाइकिल से? बाइक से, बाइक से। बाइक से करे हवा। हाँ, एक सेकंड। तो आप मन हाँ। हाँ, हाँ, आ गए मेरे, आ गए भैया लोग। तो आप मन इंस्टाग्राम में एक छोटा रील बनाथा, हाँ, हाँ, छोटा है ना? तो आप मन के अपन इंस्टाग्राम के जो रील है, ये कतेक समय से बनावत हवा? ये तो मोर 1-1.5 साल हो गए, 1-1.5 साल हो गया। मन से बनाते हैं। अच्छा, अच्छा, मतलब एक प्रकार से लोगन ला दिखाए खातिर बर, है ना? हाँ, हाँ। तो आप मन आगे कुछ युवा पीढ़ी ला कुछ बताना चाहिए? हाँ, ऐसे का बताना चाहो यार, युवा पीढ़ी तो सब होशियार है। कुछ संदेश देवा, जैसे कि आप मन कोरबा से रतनपुर आए हा, तो कुछ उद्देश्य लेके आए हा। ऐसे आज के जो युवा हैं, जेन मन फालतू घूमत रथें या गुटखा पान खा के थूकत रथें, दारू पी के बेवड़ा बराबर पड़े रथें, उमन ला ऐसे का संदेश देना चाहत हा? संदेश तो ऐसे देना चाहत हूँ, अभी स्मार्ट पूरा वो हो गए है, जैसे कि फीचर्स सब चीज़ हो गए है। फोन जैसे कि इतना कम कम प्राइस में है, तो जैसे फालतू घूमत है आदमी मन, वही ला वीडियो बना के डाले, तेखर से का है, आगे जानकारी मिलथे कि हाँ, ये जगह ये है, ये जगह ये है। जैसे मैं डालथों, वैसे तो मैं काम भी करथों, पढ़ाई भी चलत है। जी। तो एक ठो शौक हो गया इंस्टाग्राम में, जिस डालथन, एमा चार झन ला पता चलथे कि ये जगह ये है, ऐसे करके। तो फालतू नहीं घूमना है, बाकी तो पढ़ाई के क्षेत्र में अभी कहाँ तक पहुँचे हवा? कौन सा कक्षा के पढ़ाई चलत है? सेकंड ईयर बीकॉम चलत है। अच्छा, बीकॉम सेकंड ईयर चलत है, मतलब कोरबा के ही कॉलेज से? हाँ, हाँ, पीजी कॉलेज से। जी, जी। जी। तो आप मन से मिल के बड़ा अच्छा लगी निर्मलकर जी। धन्यवाद। धन्यवाद। सुने में आथे कि यहाँ पे 160 तालाब रतनपुर शहर में हवे और ये ला देवी देवता के गढ़ माने बर जाथे। रतनपुर शहर के कहानी ला अगर हमन जानना चाहबो तो इतिहास में ऐसे हवय कि जेन समय पांडव मन बनवास काल में ही अपन मन जो बनवास काटत रहिन, ओ समय पांडव मन के द्वारा एक रात में दुल्लापुर जो अभी दिखत हवय, वो दुल्लापुर तालाब ला एक रात में खोद के बनाए रहिन, ऐसे करके कुछ इतिहास के कहानी सियानन मन बताथें। तो अभी हमन खड़े हन सतनामी समाज के जय स्थान पास में खड़े हमन, और यहाँ देखत हन कि गंदगी के आलम एकदम बहुत ज़्यादा हवे। तो जब हमन छोटे-छोटे रहेन तो यहाँ आवत रहेन, तो हमन देखन के यहाँ पे इतना खुशहाली से लोग बाग मन आवें और यहाँ के दार्शनिक स्थल के आनंद लेवें और किसी भी प्रकार से वो समय इतना गंदगी वगैरह नहीं फैलत रहिस हे। तो आज इतना गंदगी फैले हवय, तो आज के युवा पीढ़ी मन ला मैं ये कहना चाहूँ अपन यूट्यूब चैनल सीजी मैना के तरफ से कि युवा पीढ़ी मन ध्यान देवय कि कहीं इतना गंदगी ना फैलावें। जो धार्मिक स्थल है, धार्मिक जगह है, वो जगह ला साफ सुथरा बना के रखें। ये मोर कामना है आज की युवा पीढ़ी मन से। अभी ये सामने जो दिखत हवय, ये ह रोहिदास जी के मंदिर हवय। वो समय जब हम छोटे-छोटे रहेन और जब आवत रहेन, तो ये मंदिर के निर्माण नहीं होए रहिस हे और लगभग आज मैं 25-30 वर्ष बाद आए हूँ ये जगह में। और ये जगह में आके मोला ऐसे लगिस कि मैं आए हूँ तो आप मन ला ये जगह दिखाऊँ कि कितना ज़्यादा, मतलब, ये जगह जो है आज डेवलप हो चुके है। तो संगवारी हो, बस इतना ही आप मन ला कहना चाहिए, आप मन से इतना अनुरोध करना चाहिए कि किसी भी सार्वजनिक जो जगह है, जो धार्मिक स्थल है, वो जगह में आप मन आवा जावा, लेकिन किसी भी प्रकार से वहाँ पे गंदगी के आलम मत फैलावा। जय जोहार, नमस्कार।